हिशोबली। आप तरी उडी मारलीस। वा, वा, वा। पण एक दन तरी तोन। हा, हा, भरणूच छ। भरणू लागिये। वा। अरे बगर तिकीटेर लोक जर रेलेम बेटे राजू। हा, टीटी पकडेच। टीटी पकडे शिवाय। रेनी। रेनी। हा। आता चालरो छ। वा, वा। पण ओर कन। चालेनी। चालेनी। हा, हा। आता जमरो छ। वा, वा, वा। ओर कन। जमेनी। जमेनी। वा। लोभीवंत महाराज आतेती सामळरो छ। हा, हा। कतरा खरो बोलरे छो। अन कतरा खोटे। हा, एर पावती जेर जेन। लेवाळो छ। हा? कळी कोनी नीती न। कळो कोनी धर्म। कळतानी किदो भडा। हा, हा। तू खोटे कर्म। वा, वा। शेवटे परिया तोन। आयवाळी शरम। आप तरी काढ तारे। मनेरो भरम। हा? वा। पाछ लाभ कोनी, वाट छाती हमारी फाट। वाट सूझेनी हरी मनायन। वा, वा। बनाविया तारी भेट, जीवन मारो तूट। धन डूबी चालू रे खाये पियेम। फसा नाको रे। बोला नाको रे, समय छेनी आयेन। अरे दिकायेन खूप आचो छ। वा। आहा। वा, वा। पण राजू, हा। करणी वो छेनी रे। छेनी छे। बोलेन खूप निर्मळ छा। छा, छा, पण हमार कर्तव्य वो छे। छेनी रे। छेनी, छेनी। वा। राजू, मार तांडेम पिलो जरा छोरा रा ऊंचो पुरो। हा, हा। ये मुद्दे पर बोलेर छा आपणे। वा। छोरा। ऊंचो पुरो रे। ऊंचो पुरो गोरो दीप। हा, वा। नाके मुंडे। चरचर। हा, हा, शिक्षण है ना। आचो। आचो। हा, म्हणे। पण एक तालुका फरिया रे। फरिया, फरिया। एक तालुका फरिया। हिंडिया, हिंडिया। पण छोरार सगाई। वेईनी। हा, हा। वा रे बाबा। हा, हा। ओन काई लोक छोरी देईनी। अन ओन काई लोक छोरी देईनी। देईनी। तीसेक हजार रुपया तिकीटेम नाक मेलो। खरो मनक्या रे। हा, हा। ओरिजिनल मनक्या। वा, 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 वा। तीसेक हजार रुपया तिकीटेम चले गे। हा, चले गे। ओर सगाई वेईनी। ओर सगाई वेईनी। हा, हा, हा। नाराजीती देवळे पर जान बेसगो। लोभीवंत महाराजेर देवळे बेटो एरो। बेटो, बेटो। हा, वो नाराजीती बेटो एरो। अन फतू महाराजे सरीको परती चलो आव। चलो आव। वा, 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 वा। ओर विचारो। बाबा। बाबा। पिंट्या। पिंट्या। नाराज का छी कला? नाराज का छी? हा, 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 हा। मामा कला मार सगाई काई वेरी कोनी। मार सगाई काई? वेरी कोनी। हाव। छोरी काई देरे कोनी कला। हाव। वा, वा, वा। हा। आज अन परलोकच। परलोकच। वा, वा, वा। तार सगाई। तार सगाई। 3 दने। तीनच दने। पण मग कू असो करेस कला। म्हणजे? हा, आजकाल कला खरेर दुनिया छे। जमानो खरेरो। छेनी। लबाडी चार पट बोल कला। चार पट लबाडी। बोल। हा। तार सगाई वच। तार सगाई। वच। वच। काई कहू लागल मामा कला? हा। काई छेनी कला। हा। हा, तार कन 5 एकर जमीन विये। तो 20 एकर का? हा, एक घर विये। हा। चार घर केरो कला। चार घर केरो। एक गाडी रीदी, दी चार गाडी केरो कला। वाह। हा, छोरार मेमरी फिट कर नाको। छोरार memory fit. Veggie. Veggie. छोरा छोरी देखेन गो। छोरी देखेन गो। हा, से वात वेगी। से वात वेगी। छोरी पसंद आवगी। छोरी पसंद आवगी। सगाई कार्यक्रम लिदे छोरा वाळे घर। छोरा वाळे घर लिदे। हा। अन आवगे लोक। आवगे पामण। गुणा वाचा नाकेन सेवेन बेसगे। सेवेन बेसगे। वाह। हा। अन छोरार बाप नायकेन बलायन तांडेम गो। तांडेम गो। वतानी छोरीर मामा आपण कला छोरान विचारपूछ करा। विचारपूछ करा बा। हा। वन विचारे। वन विचारे। बाबा। बाबा। तमाकन जमीन कतरी एकर कला? तो 20 एकर। मामा कला 20 एकर। हा, हा। हा, 5 एकर कला लाकीर म्हैस। 5 एकर पुसदेम। 10। अनसिंगाम 5 एकर। 15। कुंभीम 5 एकर। 20। हा, छोरी वाळेन वाटो पार्टी जोरदार छे। एक नंबर पार्टी छे, छोरी देन हरकत। छेनी। छेनी। बेटा। हा? सिलापेर घर तमार काई कला? मामा आतच कोनी कला। हा। पुसदेम एक। पुसदेम एक। कुंभीम एक। दी। अनसिंगाम एक। तीन। लाकीम एक। चार घर। चार बंगला छ कला। वाह। ई विस्टा गाडी तमार काई कला? हा। आतच कोनी मामा। हा। चारी बंगला चार गाडी। चार गाडी छे। हा, छोरारो बाप चलो आव, नायकेन बलायन नेमकाच गुलाब धप मेलो। धपच मेलो। वन विचारो। वन विचारो। बाबा। बाबा। ई कोण छ कला? हा। मामा। हा। ई बाप मारच छ कला। पण। आतच कोनी। हा। पुसदेम एक छ कला। अनसिंगाम एक छ कला, अन कुंभीम एक छ। करन कुछु। हा। येर सारू तो एक बापेरो चाव छ। हा। हा। वा, वा। लोभीवंत महाराजे कन जाय ना। वा। एक बापेरो चाव छ रे। हा। अन ऊ जना एक बापेरो बन जाय। वा। जना भजन कळच रे। कळच, कळच। राजू। हा, वा। जते ताणू हम एक बापेर वाणी। वा। वते ताणू ज्ञान। कळेनी। करन कबीर को। हा। कबीर कुता राम का। वा। मोती नाम धराय। शाबास। गले दोरी प्रेम की तो। वा, वा, वा। जहाँ खेचे वहाँ जाय। जरूर। भगवानेर कतरा वे जाणू रे। वे जाय, वे जाय। पण मनक्या मनक्यार गुलाम ना। मत बणेस। करन राजू, हा, हा। उठी काळेरी लाट, छाती हमारी फाट, वाट सूझेनी हरी मनायेन। कधी तारी भेट, जीवन मारो तूट। वा, वा। धन डूबी चालू रा खाये पियेम। फसा नाको रे, भुला नाको रे, समय छेनी आयेन। ए, अब तरी कर तारो जीवनारी हित। वा भाई बोल। चारी वळीती भडा फररी छ मोत। वा, वा, ओ। काई कोनी आव भडा। संत के, प्याला पिवा दी राम का। किया करो लाल। भजन करो भगवान का। दूर दूर भागेगा का। अरे लोभीवंत महाराज। वाह। जे वात को, हा, वो वात वेगी। खरी वेगी। याडी दगडी जे वात की, वो वात खरी वेगी। अन ऊज वात वच। वच। अन ऊज वात याडी उन केन जायर छी याडी हो। हा। तम बी दगडी याडी। वछो। तम बी अनुसया। वछो। तम बी सीता। वछो। तम बी द्रुपदा। वछो। तम बी झांसी राणी। वेचा वछो। तम अहिल्याबाई होळकर। वछो या। वछो याडी। हा, हा। पण आ लोभीवंत महाराजेर भंडारे पर आई छो। वा, वा, वा। फक्त अनिल महाराज सामुती। हा, हा, तीज वात सांभळ लो। तीज वात छोड दो। वा, वा, वा। तीज वात छोडो। हा, वा। आजेर भंडारे पर। वा रे वा। ती वात जर तम छोड दिनी। शाबास। तो तम सामकी याडी बणे शिवाय रोनी। हा, हा। वा रे वा। वो दी वात कुणसी राजू? कुणसी? हो। वा, वा, वा। अन वो दी वात कना छोडण लागत? हा, वा, वा। हा? वा। ये दी वात जर छुटगी। शाबास। तो सामकी बणेन वेळ लागेनी। वेळ लागेनी। वा रे वा। हो। हा, बा। पण वो दी वात कुणसी छ राजू? कुणसी, कुणसी? 1 किलो बोटी लाय। वा, वा, वा। 1 किलो बोटी। हा, वा, हा। वा रे वा। अन वंदुर बापेन पामणो आय। आय, आय। हाव। आपणेही बापेन जाय। अन आपणेही बापेन जाय। हा, हा। दोईर बापेन जेवणेन कन कन बेसा। कन कन बसार। आंगळे कंदी देख बांगी या किती। म्हणजे? दोईर बापे माहिती अनअपोज सरपंच कुणसो वच। अनअपोज सरपंच म्हणजे? किम वोटिंग ज्यादा पड। वोटिंग म्हणजे? डळी वही कळेनी काई तोन? डळी? डळी, डळी। कुकरन रे? ओंदुर बापेर वक्ती भोगनाम कडची। हा? जसो काई JCB खोरा धसरो जू धसस। केंदुर वक्ती? ओंदुर बापेर वक्ती। वाह। थपीर थपीच पडे। आपणेही बापेर वक्ती हानूच कडची जावच। काई हेटा जान डेंगू वचक ताय पडवच को। ढळकाती ढळकाती तीन डळी रकाडच वो। बरोबर छे। हा। पण आता छेई राजू। छेनी, छेनी। एलाकी गामे बुवात। छेनी। वाह। हा, हा, हा। हा, वा। काई गाम छ काई राजू? हा, वा। ए, तंटा मुक्ती तांडो। छ, छ, छ। आवडा तांडो पण। हा, हा। तंटा मुक्ती। छ। दारू शितोडा लाभेनी। हेवड। वाह। छेनी, छेनी। दारू शितोडा छेनी। लाभेनी, लाभेनी। एक लोक पियेनी। एक लोक पियेनी। सवार दे, सवार मुकाम रेन देख तार बापेन सदरे देईनी। काई को तू? काई कोनी केरो, एकही पियेनी मको। आचो तांडोच। ए? आचोच। आचोच गाम छ। हा म्हणे। आचोच बोलन चले जावा। आचोच। हिशोबेतीच रो। काई हो? तमार लारती नंबर छच वरो। तार समू देखरो छु। बाबेर वक्ती आपणे पण फरज काई को। वरो तो वर्षे दरेर कोट दवाळी करना को। आपणे काई तिळ सकरात पूजच। दचु, दोई पार्टी ले जाव तबे। काई करेन ले जाय? दोई थडी धोवच मंजना केरो तोर बापू। काई केरो तो तो? जिलकरीन काई का निकला हम? पण उंदे बुद्धू चुकला। फक्त म आचोच बोले सर्व आई छु राजू। हा, आचोच बोलेस। आचोच बोले वाला छु। आवतराज बोल। म्हणजे? पिचकिडा भात बदला केस। ओ। म्हणजे? पिचकिडा भात बदला। काई हो गो? आवतराज बोल। म्हणजे? लाकी कची अन लाकी। काई हो गो? बकमेर फाकी मारली दिची। म्हणजे लाकी मा असो काई छे? काई छेनी? बढियाच बको। म्हणजे? जना 7-8 हजार केरे ते। काई? बढिया बोलजो महाराज कला। हिशोबेतीच रीजो। म्हणजे? म सांभळे बापू मन मोती आज ना। हमार भरोसे मत फुलेस तू। काय हो गो? तो पर पडी तो लाभूच नी आतन। हैं? अतरा गाम फरियाय छु भाऊ। हाव। से शिक्षणेवाळा छचार छ। छ, छ। मिन्नार माई कमीत कमी अनिल महाराज 17-18 गाम फरच। पण आसो कत मळच? 18 गाम ढेर फरीची। आसो मळच काय? 17-18 गाम फरूचू। हा। पण आबे तोडी मार लट्टान धको छे, लट्टान। छेनी छे। एट। एट। पाच आंगळी मालम छे। हड। अतरा जिल्हा हिंड्याय। अतरा जिल्हा हिंड्याय। कई महाराज सोबत फरियाय। पुन्हा मुंबई फरियाय। भक्कम देश फरियाय। खूप देश फरियाय। पाच आंगळी छे। पाच आंगळी छेनी। लट्टान धको छे। लट्टान धको छेनी। हमेन ती तीन जा कुठे हम केनी के कोनी। काई बोलीची बे तू? काई महाराजेर मुंडो चुमरेच काई आप लोक? म्हणजे? जुआव जू देरेच। हा? पच? हे? हा, हा। अबे तोडू आपण धको छे बा। छेनी छे। हा, हा। कारण वा। येर सारू संत के, अटपट बानी साधु की। पटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया उसकी खटपट भी मिट जाए। खटपट भी मिट जाए। आर करतानी केर छ रे भिया। हा। दी दनेर जीवन छ। छ, छ, छ। असो काम करन चलो जायची। वा। हा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। अरे लाकीवाळ केयचे। हा, हा। आज 12 महिनान। हा, वा, वा, वा। तीन महाराज बलाय ते। तीन, तीन। फत्तू महाराज पांगरी। अनिल महाराज आसोला। अनिल महाराज हळदा। अनिल महाराज हळदा। अनिल महाराज हळदा। वा। काई भजन बोले रे। तीन महाराज। तीन महाराज। तमेन 12 महिना तरी लोक आतेर ध्यान करीचे। ध्यान करीचे। ओसो भजन बोलो। बोले, बोले रे। बोले, बोले। तिन्ही आय ते। आय ते। हा, हा। आसोलाला तो मस्त बोलो भा। हा, हा, हा। आचो बोलो। आचो बोलो। अन घर जान कुकाई मरगो। काई, काई को बे तू? हानू के हळहळ करीचे लोक। हावनी? नी तो हानू न केयचे। काई केयचे? काई कोनी जाय। करण संत के, हा। तू जाय तुजपाशी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। तारो तारे कन छ। पण जागा हुका मेले। जागा हुका मेले छा। वा। करण संत के, हा। नाशिवंत देह जाणार सकळ। वा। आयुष्य तो काळ। सावधान। मळेनी रे राजू। वा रे वा। एकणा मळगो छ। हा वा। करण भजन कच। वा। पामणो, पामणो, असो आग पामणो। ए घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। वा, वा। ए बाबा तो झालो डागाळो रे। ए पामणो, पामणो, असो आग पामणो। ए घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। आहा, हा। ए जगाले बाबा तो झालो डागाळो रे। पामणो, पामणो। आछो वाघ पामणो। घरदार खेतीवाडी। काही छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो। डागलो रे। पच कसो रेन जावणा कच। कसो? कीडी वेतानी साकर खालेनु। हाथी वेतानी कोनी लाकडा फोडणू। बोल भाई बोल। दी दन जगे माई रेणू लाग पामणो। ए पामणो, पामणो, आछो वाघ पामणो। वा भाई वा। घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। आहा। जगाले बाबा तो झालो डागाळो रे। आहा, करतानी एक दन चले जाया। वा, वा, वा। आगे चलती है गोली। चोर है आवाज। अरे सेवा भाया चलो गो, लोभिवंत महाराज चलो गो। आवाज दुनियाम रे। रामराव बापू चले गो। वा रे वा। लोक राग, राग खागे रामराव महाराजेर। झल्ले गे। वसंतराव नाईकेर। राग झल्ले गे। राग झल्ले गे। वा। अरे अनिल महाराजेर पुतळा तरी बंधाई चाय। बस, बस, बस। हा, हा, हा। वा रे वा, वा। फत्तू महाराजेर। पुतळा बंधाई चाय। हा, हा, हा। वा रे वा। आतू जातू लोक। धोकी चाय तमेन। धोकी चाय। तमेन देखी चाय। हा, हा। वा रे वा। पण कमीत कमी मार फोटो तरी केरी केरी घरेम रे जाय रा। रे जाय, रे जाय। वा रे वा, वा। रे जाय रे। हाव नी, हाव नी। मार फोटो। रे जाय। वा, वा, तू चलगो तो हम तो तार फोटो वेचिया। केर फोटो? तार फोटो। मग मर जाय रे बात। हाव नी। ओपर तरी काई विये जरा खांडी। मार फोटो वेचन काई करेवाळो छी? अरे लोकूर घरेम रेणू भा। हा। ओर सारू केरो छु। बरोबर छ। हा वा। कारण अनिल महाराजेर फोटो तरी लाग जावला रे। लाग जाला। येर सारूच बरकाणो छ नी रात दन। छ, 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 हा, हा। वा, वा, वा। तरी पासेर लोट हातेम लोन लेन केरो छ। हा, देख अनिल, देख, देख। देख नी कच पिसा। हा। वा रे वा। ले जायवाळो छी काई तू सोबत? हा, हा। तू तरी ले जायवाळो छी काई? हसरो छ रे, हसरो छ। बापू, तोनच करणू वो धंदा। तूच करू कर बापू, वांग बेवेन। हा। कारण? हा। पामणो, पामणो, आछो वाघ पामणो। घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। जगाले बाबा तो झालो डागाळो रे। आगा गोळी आवाज लार वेणू। वा, वा, ओ। आसो जगे मानी रे माया रेणू। बोल, बोल। प्रेम सारी जगे ना दे जोनी पामणो। ए पामणो, पामणो, आछो वाघ पामणो। वा, वा। घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। जगाले बाबा तो झालो डागाळो रे। देख नी झिलकरी। वा। झिलकरी देख। हा। पछ हानू हानू करू कर। वा। वाघ देख। हावनी। 1-1 लिटर दूध पुरावू दोईन। वा। हावनी, हावनी। नंजर लागेर जोड छेनी। देखून। करन तानू तबेच। काई कशेर दूध काई, कशेर पिवाळ छा रे? तूही बापू आजे पण काई। 1-1 लिटर दूध पिवच नी। हा। अन वंदूर वाळ झिलकरी देखो तो। हो। आहो। काई धंदा करते इंड। काय वेगो के आपण। हाव रे, जुने कोरी कोर दंडार करते ते। वा। उसे वजाय वजाय मजे वाळ लारन उ एकलो आंग। हा। ई भजन छेनी दंडार छेई। दुसरी फेरीन देख दंडार कुवचा। हाव, थांबो जरसे। वच। पामणो, पामणो, आछो वाघ पामणो। घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। जगाले बाबा तो झालो डागाळो रे। दास अनिल केरो भजनेरे माई। हा भाई। साधू संतेरी समाय गवाई। बोल, बोल। प्रेम देनु जगेर माई सेनार। ए पामणो, पामणो, आछो वाघ पामणो। हा। घरदार खेतीवाडी काही छेनी आपणो। वा, वा। जगाले बाबा तो झालो डागाळो रे। हा। हा, पण आखरीप न जमतो दोई भाई हळदेवाळे मन काळे भूर छ करन पण केन चल। हा। आखरीप के काळे भूर कु काई छ करन। कच, कच। आतरी तयारी छोर के। हा। काई मनक्या पकडा तरी कतरे वो ना। हा। वो पकडू तरी किमेती। काई न काई कचच वो। मळलेर पीरा नाही कते नी सटक जावो छो। हा। धन्यवाद मंडळी, आबेताणी सुंदर असो कार्यक्रम, टाइमेर बंधन छ। वा। जे जे आपलासी ठावे ते इतरा शिकवावे। हा। शाने करून सोडावे सकळ जण। वा, वा। गोपाल कृष्ण भगवान की जय।